जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 म। मैं आप मन संग सना। बेरा हे खबर म विस्तार से नजर डाले के, त आवा देखथन खबर छत्तीसा। लगातार कोरोना मरीज मिले ले बलौदाबाजार अंतर्गत सिमगा शहर म चार ढाबा सील करे गए हे। शासन के गाइडलाइन ला कोनो ढाबा मालिक नइ मानत हे। तहसीलदार सिन्हा यशवंत राज चार ढाबा, जंक्शन ढाबा, रॉयल ढाबा, शेर पंजाब ढाबा ला खाना खात 11 बजे रंगे हाथ पकड़िस, जेकर बाद चारों ढाबा ला तत्काल 11 बजे सील कर दिए गइस। आप मन ला बता दन के एकर ले पहिली भी जंक्शन ढाबा ला सील करे गए रहिस, जेकर ले आक्रोश म आके भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन सिमगा तहसीलदार सिन्हा के तहसील ऑफिस के आगू पुतला दहन करे रहिन। सिमगा शहर म आज चार ठन ढाबा मन ला सील कर दे गे हवय। तो रात कन 11 बजे रात के सिमगा तहसीलदार मन के द्वारा आके सिमगा के चार ठन ढाबा ला सील कर दे गे हवय। कलेक्टर साहब बलौदाबाजार के आदेश हवय कि 10 बजे तक ढाबा ला खोले जाए अउ पार्सल दिए जाए करके, लेकिन इहाँ 11 बजे तक ढाबा मन ला खोल के रखे गे रिहिस हवय अउ ढाबा संचालक मन के द्वारा ढाबा म शराब उराब भी करके पिला के जाथे करके बोले गया जात हे, तो साहब मन ह कि अब आगे का चीज हे, एला हमर ढाबा राज के संचालक जी हर हवय हमर साथ में उपस्थित, तो हम एकर से जानना चाहत हन कि आज एकर मन के ढाबा ला रात के का जात बर सील करे गे हवय, तो आप मन के ढाबा ला का जात बर आज सील करे गे हवय? हमार ढाबा में हमर होटल के अब ग्राहक लग गई, तो ग्राहक उठा कैसे भगावे? अब ग्राहक ला खवावत नहीं सोच के फिर साहब मन आ गए, आके ते हाँ ढाबा खुला रखे से, से के ढाबा ला सील कर पूरा चल दी। हाँ, अब हमन मन तो कौन प्रकार से मन अब जीवन जीबो? हाँ, यही हमन थोड़ा जानना चाहत हन। हाँ, आगे हम तो ज़्यादा नहीं बोल सकन। हाँ, मजदूर तो वर्ग के है ही हन हमन, हाँ। तो रात के साहब मन आए रहिस हवय, तो सील करके जब चल दे रहिस हवय, तो ग्राहक व्राहक बैठे रहिस, कहीं शराब उराब बैठ के पिलात रहे का? नहीं, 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 वैसे कोई बात नहीं। खाना अपन खात रहिसे, जैसे भी है, सादा खाना अपन मछली मुर्गा जैसे भी खात रहिसे, अपन खात रहिसे। हाँ। रात को रेवेन्यू टीम और पुलिस के द्वारा सिमगा शहर के सभी ढाबों का लॉकडाउन के चलते निरीक्षण किया गया, जिसमें चार ढाबा, जंक्शन ढाबा का दो ढाबा और वहाँ साढ़े पंजाब ढाबा और एक रॉयल ढाबा में रात्रि 11 बजे खाना खिलाते पाए जाने पर उन पर प्रतिबंधात्मक कार्रवाई करते हुए सील किया गया है। अभी सिमगा शहर में, मतलब, कोविड के केस लगातार बढ़ते जा रहे हैं, इस स्थिति को संवेदनशील मानते हुए सभी ढाबा को सील किया गया है।